ਜੀ ਮਿੰਦਰ ਜੀ ਕੀ ਗੱਲਬਾਤ ਹੋਈ ਕਦੋਂ ਗਈ ਸੀ ਗੱਲਬਾਤ ਜੀ ਉਹ ਚੌਥੇ ਮਹੀਨੇ ਦੀ 6 ਤਰੀਕ ਨੂੰ ਉਹਦੀ ਸ਼ਾਦੀ ਸੀ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹ ਗੁੜੀਆ ਬਾਗੀ ਸੀ ਉਹ ਸਾਨੂੰ ਆ ਕੇ ਦੱਸਦੀ ਸੀ ਵੀ ਮੈਨੂੰ ਐ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਤੇਰੇ ਮਾਪਿਓ ਗਰੀਬ ਹੈ ਵੀ ਸਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ ਦਾਜ ਦਿੰਦੇ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਪੈਸੇ ਲਿਆ ਕੇ ਦੇ ਮੇਰਾ ਪਿਓ ਗਰੀਬ ਹੈ ਕਿੱਥੋਂ ਦੇਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪੈਸੇ ਵੀ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਸਰਿਆ ਵੀ ਉਹ ਸਮਾਨ ਦੇ ਦੇਣਗੇ ਸ਼ਨੀਵਾਰ ਨੂੰ ਉਹਨੂੰ ਰਾਤ ਨੂੰ ਮਾਰਿਆ ਗਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਾਰ ਕੇ ਜਿਸ ਦਿਨ ਮਾਰੀਆ ਉਹ ਆਪ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਵਾਲਾ ਵੀ ਉਹਦੇ ਕੋਲੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿਵੇਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਕਿ ਪਰਮਜੀਤ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਸਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੜੋਸੀਆਂ ਨੇ ਫੋਨ ਕੀਤਾ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪੜੋਸੀਆਂ ਨੇ ਫੋਨ ਕੀਤਾ ਸੀ ਵੀ ਇਹ ਡੱਗੀ ਚ ਡਿੱਗ ਪਈ ਤੇ ਇਹਦੇ ਅੰਦਰੋਂ ਪਾਣੀ सत श्री अकाल जी मैं हैप्पी सिंगला तुसी जुड़ चुके हो प्यारे दरबार न्यूज़ नाल मौजूद हाँ सिरसा दे एसपी ऑफिस एक पासे सरकारां दावे कर रही ने कि लड़कियां ते लड़के एक समान है अज दे टाइम ते दहेज वर्गी प्रथा है उसनू खत्म कर दिता गया है लेकिन दाज की बलि चढ़ चुकी है सिरसा जिला दे पिंड दी एक बच्ची 6 महीने तकरीबन पहला उसका विआह हुंदा है अते अंत विच लालची सहुरिआं द्वारा उसनू मार दिता जांदा है ਅਤੇ ਦੱਸਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਪਾਗਲ ਹੈ ਪਾਗਲਪਨ ਨੂੰ ਵਿੱਚ ਲਿਆਂਦਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਲੇਕਿਨ ਇਹ ਲੜਕੀ ਬਲੀ ਚੜ ਚੁੱਕੀ ਹੈ ਦਾਜ ਦੀ ਪੂਰਾ ਕੀ ਮਾਮਲਾ ਹੈ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਰੋਂਦੀ ਬਿਲਕ ਦੀ ਮਾਂ ਹੈ ਹੱਥ ਵਿੱਚ ਧੀ ਦੀ ਫੋਟੋ ਹੈ ਅਤੇ ਅੱਜ ਐਸਪੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਗੁਹਾਰ ਲਗਾਉਣ ਆਈ ਹੈ ਕਿ ਮੇਰੀ ਬੱਚੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਰਹੀ ਲੇਕਿਨ ਇਸਦੇ ਕਾਤਲ ਤਾਂ ਅੰਦਰ ਜਾਣ ਜਿਸਨੇ ਮਾਰਿਆ ਕਿੰਨਾ ਕਾਰਨਾ ਕਰਕੇ ਕੁੜੀ ਨੂੰ ਮਾਰਿਆ ਗਿਆ ਕੀ ਤਸੀਹੇ ਦਿੱਤੇ ਗਏ ਜਦੋਂ ਇੱਕ ਬੱਚੇ ਦਾ ਵਿਆਹ ਕਰਦੇ ਆ ਧੀ ਦਾ ਵਿਆਹ ਕਰਦੇ ਆ ਮਾਂ ਬਾਪ ਦੀਆਂ ਰੀਝਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਕਿ ਆਪਣੇ ਘਰ ਜਾਏਗੀ ਸੁਖੀ ਵਸੇਗੀ ਲੇਕਿਨ ਵਸਣਾ ਤਾਂ ਦੂਰ ਦੀ ਗੱਲ ਉਸਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਹੱਕ ਵੀ ਉਸ ਤੋਂ ਖੋ ਲਿਆ ਗਿਆ ਤੇ ਗੱਲ ਕਰਵਾਉਂਦੇ ਹਾਂ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਪੂਰਾ ਕੀ ਮਾਮਲਾ ਸੀ ਕੀ ਲੈਣ ਦੇਣ ਤੇ ਗੱਲ ਸਿੱਪਟੀ ਤੇ ਕਿਵੇਂ ਕੁੜੀ ਨੂੰ ਮਾਰਿਆ ਗਿਆ ਹਾਂਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਤੇਰੇ ਮਾਂ ਪਿਓ ਗਰੀਬ ਹੈ ਵੀ ਸਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ ਦਾਜ ਦਿੰਦੇ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਪੈਸੇ ਲਿਆ ਕੇ ਦੇ ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਸੀ ਵੀ ਮੇਰੇ ਭਰਾ ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਲੇ ਉਹ ਅੱਡ ਵੱਡ ਹੈ ਵੀ ਮੇਰਾ ਪਿਓ ਗਰੀਬ ਹੈ ਕਿੱਥੋਂ ਦੇਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪੈਸੇ ਵੀ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਸਰਿਆ ਵੀ ਉਹ ਸਮਾਨ ਦੇ ਦੇਣਗੇ ਉਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਨਹੀਂ ਸਮਾਨ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਉਹ ਲੜਾਈ ਝਗੜਾ ਕਰਕੇ ਘੱਲ ਦਿੰਦੇ ਸੀ ਅਸੀਂ ਛੱਡ ਆਉਂਦੇ ਸੀ ਉਹ ਘੱਲ ਦਿੰਦੇ ਸੀ ਅਸੀਂ ਛੱਡ ਆਉਂਦੇ ਸੀ ਬਾਕੀ ਹੁਣ ਇਹ ਸ਼ੁੱਕਰਵਾਰ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਆਉਂਦੀ ਸੀ ਸ਼ਨੀਵਾਰ ਨੂੰ ਉਹਨੂੰ ਰਾਤ ਨੂੰ ਮਾਰਿਆ ਗਿਆ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਗਏ ਆ ਜਦੋਂ ਮਤਲਬ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਦੱਸ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਥੋੜਾ ਟਾਈਮ ਹੀ ਹੋਇਆ ਹੈ ਇੰਨੇ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨੀ ਵਾਰ ਪੰਚਾਇਤਾਂ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਨੇ ਪੰਚਾਇਤਾਂ ਜੀ ਕਈ ਵਾਰ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਸੀ ਕਿਉਂਕਿ ਕੀ ਮੰਗ ਸੀ ਮੇਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਸੀਗੀ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਵੀ ਜਾਂ ਤਾਂ ਤੂੰ ਦਾਜ ਲੈ ਕੇ ਆ ਤੇ ਜਾਂ ਤੂੰ ਜੇ ਤੈਨੂੰ ਦਾਜ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ ਤਾਂ ਤੂੰ ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਪੈਸੇ ਲੈ ਕੇ ਆ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਵੀ ਮੇਰੇ ਪਿਓ ਕੋਲੇ ਪੈਸੇ ਹੈ ਨਹੀਂਗੇ ਕਿੰਨਾ ਪੈਸਾ ਦੇ ਚੁੱਕੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਪੈਸਾ ਹੁਣ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੇ ਚੁੱਕੇ ਆ ਵੀ ਜਿੰਨਾ ਉਹ ਮੰਗਦੇ ਸੀ ਜਿਵੇਂ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਸੀ ਹੁਣ ਤੂੰ ਆਹ ਚੀਜ਼ ਲੈ ਕੇ ਆਈ ਆਹ ਚੀਜ਼ ਲੈ ਕੇ ਆਈ ਉਹ ਦੇ ਦਿੰਦੇ ਸੀ ਇਹ ਕਿਵੇਂ ਨਾ ਕਿਵੇਂ ਕਰਕੇ ਕਿਤੋਂ ਮਰਜ਼ੀ ਕਰਦੇ ਇਹ ਦੇ ਦਿੰਦੇ ਸੀਗੇ ਫਿਰ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਹੁਣ ਵੀ ਅਸੀਂ ਤੈਨੂੰ ਰੱਖਣਾ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਤੈਨੂੰ ਮਾਰ ਦਿਆਂਗੇ ਅਸੀਂ ਸਾਡਾ ਤੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ ਫਿਰ ਉਹ ਇਹਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਮੈਂ ਜਾਂਦੀ ਨਹੀਂ ਹੁਣ ਇਹ ਛੱਡ ਆਏ ਸੀਗੇ ਜਾ ਕੇ ਇੱਕ ਦਿਨ ਹੀ ਪਹਿਲਾਂ ਛੱਡ ਕੇ ਆਏ ਆ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਮੇਰਾ ਨਵੇੜਾ ਕਰਵਾ ਦਿਓ ਇਹਨਾਂ ਨਾਲੋਂ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਚਲੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਸਾਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਦੱਸੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਗੱਲ ਵੀ ਚਲ ਕਿਸੇ ਲੋਟ ਲੋਟ ਆ ਜੇ ਗੱਲ ਲੋਟ ਆ ਜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਉਹ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਾਰ ਕੇ ਜਿਸ ਦਿਨ ਮਾਰੀਆ ਉਹ ਆਪ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਵਾਲਾ ਵੀ ਉਹਦੇ ਕੋਲੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਉਸ ਟਾਈਮ ਉਹ ਕੱਲੀ ਪਈ ਸੀ ਅਸੀਂ ਜਾ ਕੇ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਆਪ ਗਈ ਹਾਂ ਜਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਦੇਖਿਆ ਵੀ ਜਾਂ ਇਹ ਗਿੱਲੀ ਆ ਜਾਂ ਭਿੱਜਾ ਇਹਦਾ ਸਿਰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹ ਭਿੱਜੀ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹਦਾ ਸਿਰ ਵੀ ਸੁੱਕਾ ਸੀ ਕੱਪੜੇ ਵੀ ਸੁੱਕੇ ਸੀ ਰੇਤੇ ਨਾਲ ਜ਼ਰੂਰ ਉਹ ਲਿਬੜੀ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਵੇਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਕਿ ਪਰਮਜੀਤ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਸਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੜੋਸੀਆਂ ਨੇ ਫੋਨ ਕੀਤਾ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪੜੋਸੀਆਂ ਨੇ ਫੋਨ ਕੀਤਾ ਸੀ ਵੀ ਇਹ ਡੱਗੀ ਚ ਡਿੱਗ ਪਈ ਤੇ ਇਹਦੇ ਅੰਦਰੋਂ ਪਾਣੀ ਕੱਢੀ ਜਾਂਦੇ ਆ ਵੀ ਤੁਸੀਂ ਪਹੁੰਚ ਜਾਓ ਪਾਣੀ ਵਾਲੀ ਡਿੱਗੀ ਚ ਹਾਂ ਸਾਡੇ ਜਾਂਦਿਆਂ ਨੂੰ ਕੋਈ ਡੱਗੀ ਦੇ ਨੇੜੇ ਨਹੀਂ ਸੀ ਕੋਈ ਨਿਸ਼ਾਨ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਉੱਥੇ ਡੱਗੀ ਦੇ ਨੇੜੇ ਮੰਜੇ ਤੇ ਕੱਢ ਕੇ ਪਾਈ ਗਈ ਸੀ ਲਾਸਟ ਤੁਹਾਡੀ ਅਖੀਰ ਵਿੱਚ ਪਰਮਜੀਤ ਨਾਲ ਕਦੋਂ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਗੱਲ ਉਹਦੇ ਇੱਕ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਹੋਈ ਹੈ ਜਿਸ ਦਿਨ ਉਹ ਮਰੀ ਹੈ ਉਸ ਦਿਨ ਤਾਂ ਅਸੀਂ ਫੋਨ ਲਾਉਂਦੇ ਰਹੇ ਬਾਰ ਬਾਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਵਾਈ ਫੋਨ ਉਹ ਚੱਕਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਲੜਕੇ ਦਾ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਕੀ ਕੰਮ ਕਾਰ ਕਰਦਾ ਉਹਦਾ ਨਾਮ ਧਰਮਪ੍ਰੀਤ ਕੀ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਦਿਹਾੜੀ ਦੱਪੇ ਕਰਦਾ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਹਾਂਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਮਾਤਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਸਾਡਾ ਨਾਮ ਅਮਨਦੀਪ ਹਾਂਜੀ ਤੁਹਾਡੀ ਅਖੀਰ ਵਿੱਚ ਪਰਮਜੀਤ ਨਾਲ ਕਦੋਂ ਗੱਲ ਹੋਈ ਜੀ ਜਿੱਦੇ ਛੱਡ ਕੇ ਆਏ ਸੋ ਉਹਦੇ ਗੱਲ ਹੋਈ ਉਹਦੇ ਮੁੜ ਕੇ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਾਈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਅਸੀਂ ਫੋਨ ਜਿੱਦੇ ਮਰਦੀ ਹੈ
ਉਹਦੇ ਸੀ ਬਹੁਤ ਫੋਨ ਲਾਇਆ ਤੇ ਸਾਡਾ ਫੋਨ ਨਹੀਂ ਚੱਕਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਰਮਜੀਤ ਨੂੰ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਸਾਰਾ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਕਰ ਰਹੇ ਉਹਦੇ ਸੱਸ ਕੋਲੇ ਸੀ ਫੋਨ ਜੀ ਪਰਮਜੀਤ ਨੂੰ ਫੋਨ ਨਹੀਂ ਸੀ ਦੇ ਰਹੇ ਉਹ ਅਸੀਂ ਦੋਨੇ ਜੀ ਅਸੀਂ ਕਿੰਨਾ ਕੁ ਪੈਸਾ ਦੇ ਚੁੱਕੇ ਅਸੀਂ ਵੀ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਮੰਗਦੇ ਸੀ ਉਹ ਦੇ ਦਿੰਦੇ ਸੀ ਅਸੀ
ਦਿੱਤੀਆਂ ਹੁਣ ਸਾਥੋਂ ਇਹ ਕੱਲ ਜਿਹੜੇ ਗਏ ਸੀ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਸਾਡਾ ਸਿਆਉਣਾ ਦਿਓ ਕਿ ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਸਿਆਉਣੇ ਧਮਕੀ ਵੀ ਮਾਰਦੇ ਆ ਉਹ ਵੀ ਅਸੀਂ ਹੁਣ ਕਿੱਥੋਂ ਦੇ ਅੱਗੇ ਸਿਆਉਣਾ ਸਿਆਉਣਾ ਕੁੜੀ ਨੂੰ ਮਾਰ ਕੇ ਆਪ ਲਾ ਲਿਆ ਤੇ ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਧਮਕੀ ਦੇ ਰਹੇ ਵੀ ਸਿਆਉਣਾ ਦਿਓ ਸਾਨੂੰ प्रेशर तेनू मुल लेता हो तू जा नहीं सकती इतो असि तेरे कुछ भी कर सकते तेन मार दे चेक पा दे कुछ भी कर सकते तेरे हां हफ्ते तो 10 दिन तो मैं चक्कर मारदा सीगा ठीक सीगी कुड़ी वधिया सी कोई मेंटल नहीं सीगी कुछ नहीं सीगी उन्होंने तिना ने जने ने मारी है कुड़ी जिदे ये गए उदे कुड़ी मारी हुई चक्की है सी हां जी गुरदेव जी तुसी की कहना चाहते हो अज पहुंचे है पूरा पिंड पहुंचे है बेटी दे इंसाफ लई तुसी की कह रहे हो मेरा पिंड और जिहड़ी बच्ची है ए इहदी मां जिहड़ी साडे मेरे पिंड दी है ए मेरे पिंड दी दोती है जी और भीमा पिंड और मल्ले वाला पिंड दे दो ट्रोलियां जिहड़ियां मतलब एसपी साहब नूं मतलब देण वास्ते भी जिहड़े बंदे है निर्दोष उहनां नूं गिरफ्तार कीता जावे और उहनां सजा दित्ती जावे और जो उसकी मदद कर रहा है उन्होंने दी भी मतलब की कर कानूनी कार्रवाई की जाए जो उन्होंने दी मदद कर रहा है क्योंकि उन्होंने को इतना पैसा तो है नहीं उपरों साजिश जी है उन्होंने मतलब कि उन्होंने जिहड़ा ये पनाह दे रही है जी कार्रवाई करने वास्ते क्यों इन्नी जो पिंड का बंदा है वह पढ़िया लिखा बंदा ही कोई मतलब इस तरह की कोई साजिश दे रहा है उसे भी पुरस्कार भी होनी चाहिए। मेरी मैनू कल ही बच्ची ने फोन किया भी चाचा जी इस तरह मेरे पिंड की बेटी है वो कहती चाचा जी साढ़े ना न्याय हो रहा है इस तरह करके भी बच्ची नू मार के डिग्गी विच उल्टी सीटिया गया और जिन्होंने कढ़ी है वह बच्ची वो ये कह रहे हैं भी वो बच्ची जी है ना उल्टी डिग्गी विच उल्टी सी जिहदे विच घर की डिग्गी विच घर की डिग्गी उल्टी सी हाइट जी बच्ची की काफ़ी है जो पाटर लेवल जो है वह पानी का कोई 5 फुट दस दिन मतलब कि मैं तो सुन तो मतलब जो गल वाटर लेवल है भी बच्ची जो किसी की मौत होंगी वह तड़फता है जो पानी डिगेगा वह बच्चा तड़फेगा तड़फ के मतलब कि साइड से डिग पे जाएगा वो डिगेगा वह बच्ची जी है ना वो उस तरह जिस तरह सीटी गई उस तरह वो दीवार के नाल जी बाउंड्री नाल ही लगी रही है उस तो बाद मार के सुट्टी गई है बच्ची का है मर्डर किया गया बच्ची तो ये मैं जो सिचुएशन मैं मेरे सामने आ रही है गल बच्ची तो ये जे फादर इन लॉ फादर इन मदर है जी मदर इन लॉ जी है वह कहें भी तू बार बार बच्ची ने कहते मेरे ना तू अवैधंदा के वास्ते मैं सुन रहा जो गल मैं सुन रहा मैं जो सुन रहा अवैधंदा वास्ते बच्ची कंपेल किया जा रहा है भी तू अवैधंदा साढ़े ना लग के क्योंकि वह जी रिकॉर्ड है मावा तिया का रिकॉर्ड है बिल्कुल गलत है गलत है। जिवें गुरदीप जी दस रहे हैं भी लड़की नूं वैश्यावृत्ति दे धंधे वल खिंचया जा रहा है सोनू भी इस गल का पता हाँ जी हाँ जी कहती
ਕਿਹਾ जी बहुत इन्होंने कहा फिर उन्होंने एक दो बार कहा भी तुसी इह काम ना साडी कुड़ी नहीं करदी तुसी खेत का काम कराओ घर का कराओ वो भी मना करदी सी फिर सानू जिस दिन भी ये कुड़ी नू मारिया गया उस दिन सरपंच ने खुद ने कहा कहिंदा भी आपे मरी इहनू आपदी नू तुसी लै जाओ चक के उन्होंने कोई इस गल की भी उन्होंने कोई आए नहीं सी भी साड़ी भी घर की यह एक नूह सी असी ब्याह के लैके आती सी उन्होंने कोई यह जिहा तरीका नहीं वरत्या साडे नाल उन्होंने बस एको ही तरीका कहा भी आपदी नू लै जाओ चक के थोड़े नाल थोड़े मुंडे आए हैं तो तुसी इहनू लै जाओ चक के जिहड़े पुलिस वाले सी उन्होंने भी सानू कहा तुसी गड्डी मंगा लो ते आपां इहनू लैके चलीए चक के एतवार नू ही ते उहदे सारे भी पोस्टमार्टम कीता एतवार नू ही करवाता सानू कहिंदे भी असीं उहनां नू लैके आवांगे तुसीं इहनू कुड़ी नू भी इहदा दाग लाओ असीं 10 बजे उहदा दाग लाया उहनां शरारत करी ना इहदा तो एतवार नू हां जी शरारत करी ना गुरजंड सिंह है जी तुसीं की लगदे हो मामा जी ठीक है जी की कहना चाहुंदे हो असीं इह गल कहने चाहुंदे जे मौके ते जदों असीं गए ना जी मतलब असीं उहनां नू कहा सी असीं लड़की चकदे नहीं भी मतलब असीं उहनां नू तुसीं गिरफ्तार करोगे तिन्नां नू तां लड़की नू फेर ही चक्या जाऊगा जी अच्छा फिर उत्थे हैगा हवालदार एक भुपिंदर सिंह है जी एक सुरजीत सिंह है उन्होंने सानू यही दाप पाई साडे कोले कहिंदे लेडी पुलिस इन्वेस्ट है वो मुंडे की बांह फड़ के गड्डी च लै गए बिठा के उहदे घर वाले दी ते वह कहिंदे भी तुसीं पोस्टमार्टम करवाओ असीं इहनां अरैसट करदे वो अज करदे ते इत्थों कहि के अरैसट करांगे हुण सानू कहिंदे तफ्तीश होऊगी फिर इहनां नू गिरफ्तार करांगे तफ्तीश चों कढा भी सकदे उहनां नू ठीक है इंसाफ यह चाहिए भी उन्होंने मामा धियां साड़ी कोई उत्थे असीं तफ्तीस नहीं करानी भी उन्होंने गिरफ्तार किया जाए Hi, my name is Badu Mirza and I have been studying in the Magnus Language School for about a month now and I found that the teachers are very cooperative as well as very helpful to everyone as the material they provide is very helpful. I'm Amandeep Kaurbe and I'm studying in Magnus Language School and I have been here in for 10 days and I have been learning from continuously 10 days and I have improved my English very well.